মালিক নিজে কালকে কপা বরা করে যাব বরিয়ার পিলে কইলে রফা নি না বলে কি রফা আন দিছ ইয়াড়ু গলে দেলে এনটা ভট আর ইয়াড়ু গলে দেলে এনটা ভট এটা রফা আনিছে রফা রফাকে তো দেখো হো রফা ঢেঁটকে দেখি রফা আনে বলে শোনা হবা তুমি কই তো 6 সে চপল হচ্ছে আর সে চপল না গলে নি যাবা রফার কথা বাইরে আর গেল বুলিয়া সামার জুয়া নিকলে কাকে ঝাড়া নি লাগে তো কাকে ঝুমরা নি লাগে এটা ঝাড়া আই বলে মশা দীপলা ফুলি দুছ তোকে পয়সা দেখি রেস্ট কলা ভিলা লাগছে সে ডিগুরিকে ফোন টিকু লাগে সপল টুকা কেনা জুগাড় করে করে আবা मुलहु नहीं छाने से पुरुषा दी छाने टोंगे करबी नहीं छाने ई चोपर रहती है छिड़ी पोछे जबा खाली फीता थले पिनमी एका पिनमी उठाइए ना जो फीता नहीं लोगे सर सर केन फोन करसी जरे बुआ हेलो मोर कोबा नहीं सो ताला फोन लगा सुबो केनो छु कहू छु आनी बाड़ी में केनो छु कहू घरे तो थिनार केने थिनी সফল বাড়ি ধরে করে আবো ताना सफल नहीं तोला मोर सफल फीता थिन जितला अलगा सफल फीता नहीं एरज कितना सफल आन कहू रो देखू छे श्री टोंगे दीदी तीन टोंगे आछे अब दी तो आने काके एडजस्ट करले तो घी जाती नहीं मिले गुटे ओदे আলু কে বসেটা मुलहु नहीं नाबो टोंगे तीनटा थिला जाने दी तो एडजस्ट करले तो हवा চাল তো না কিনু উঠে অ্যাডজাস্ট করমা चलता ना जहाँ प्यालो प्यालो ऐसी बीच वार दो तो सोना गिर में तो फिर प्यालो खाना है तो फिर এটা আখা বেড়া ভজা লাগুছি এটা নৌকা দুই টুয়ালে খুরা মানে মদ পাখি দেখবে চাখানা খাবে নিয়াতি একা ধরি চৌ চাল রামা চাল তানে হেতা খাবে আমরা ए बाबा कहीं तो छुबो कहीं तो छु जा तो ओदा पी जनी ये छुर पिता पिता कोला तो सोना बीच वार दो किनबो হ্যাঁ দুই টাকা তো চনা গিরি सोना गिनी दुठा আচ্ছা দুই টাকা চনা দুই টাকা মূল্য নি না বো कोनताबो নিনা তো মূল্য দুই টাকা কেনা চলছে যে ये चलती দুই টাকা আমাকে দেইতা আমি কালকে খুব টাকা তুমি কেন দেবো জহ দেমু আমাকে 2 টাকা দিতা तो देबो हां देमु बो हम काली हमर मालिक कोन कोपा बरा करछो पैसा दिया हमके मुई मत पिबाली वाली मौत भी आते तू ये पी दी था ना हमर मालिक दिले हम जोर ना तू यार 2 पार बोल दी পাকেট পি পার বলছা ओ काल की जोर माना हां हम तमे 2 पार अधिका पी पार बुदम तो देबो तुबो हां को फट देबो देबो मते बेला नहीं तोरा मते नहीं करबो मते खाली দেখ খালি আমকে তবে কালকে আমি কেন গুদ্দু নি বলছা? দেখ কইবো দেবো আমি আমি কালকে গুদ্দু নি দেখ কইবো কালকে আমি বড়া করিয়ালে দেবো लागे दसु हे तो मो पीर केने तो उंडी घसे भी पड़वा हेता वे पासे दिथवा न कथाता और हेता देइमु हम झड़ा सी जोर बोला मसा लोग भी खराब नहीं दितो আই তো জুয়ারি বলে চাল জু यागो इटा छोड़ा के डुली रे धान बोलना दे पुती है भाई इगना के गुरगुरिया आला बोले बातू कर फ्री जीवा बुझल ना एते बड़ा श्रावण मास छोटो आउरे बिज्ञान ला के दिन बाबू इटा कोई पूरा मुंडू कोई बोला ना मुई जासे इटा